कहाँ गई अनार कली डोमनी के डोम कहाँ गेलई हे अनार कली डोमनी के डोम कहाँ गई मालिक देखियो विनोद बाबू के तरफ से ई बनौली वाली के मुख्तारी न है इनकर अपने मुख्तारी है। मालिक विनोद बाबू के तरफ से 51 रुपया दिलखिन। किशोरी जी सदा मंगलमय करती हे अनार कली डोमनी डोम कहाँ गेलई हे अनार कली डोमनी के डोम कहाँ गई देती है याद तेरी मुझे चिरे नहीं देती है याद तेरी मुझे आजा तो आजा मुझे आजा तो आजा याद तेरी मुझे चिरे नहीं देती है याद तेरी अनार कली डोमनी के डोम कहाँ गई अनार कली डोमनी के पियवा गलखिन सुगर शराब ओतही रही गलखिन है यवा गेलै सुगर चराबे ओतही रहि गेलै हे पियवा गलखिन पास काटे ओतही रही गलखिन है यवा गेलै सुगर चराबे ओतही रहि गेलै माली या देखियो हमर बहिन पुतिया गेलै बउआ रे मौसा के देखले है घर नहीं में ओ मालिक इहे देखियो मालिक हां इहे छौरा लॉकडाउन में भेल है कथी नाम धैले हतै एकर नाम चभोकना है सब होक ना ओ मालिक हां देखलिए ना छौरा के दूध न जे पीले ना से दूध कट्टू हो गेलै ओ मालिक ए ला पैसा देखियो बहिन पुत के माया लगले मालिक तो 21 गो रुपया दिल कैला कि हमर मौसा हेरा गेल आ मौसी हमर एने ओने धुन में खोजैया मौसा के बउआ रे ओ जगह बैठा मौसा तो न तो भेंट करा देबो वाह ओ मालिक हां मालिक यो बोला हे पीवा गेलखिन बास काटे ओतही रही गेलई हे पीवा गेलै बास काटे ओतही रही गेलै हे अनार कली डोमनी के डोम कट्टा गेलई हे अनार कली डोमनी के जिंदगी है मगर पराई है जिंदगी है मगर पराई है लोग हमने फूलों से तोड़ खाई है जिंदगी है मगर बड़ा अनार कली डोमनी के अनार कली डोमनी के ओ मालिक आए तनको बाजार वाली दाई के माया न लगैया मालिक हमर डोंबा रहत रहलखिन त दाई दिन दिन दूरा पर बैठ के वो चाय पियो न